रंभा सुत असवार को और तांगल लटकण हार। हार रिपु असवार को तो भजिए बारंबार। अली रंजन तां सुत तां भगतां जननी तां तात, तां पुत्री के कंत को। हेलो, लक्ष्मीपति के कर बसे, लक्ष्मीपति के कर बसे पांच अक्षर परवाण। पहलो अक्षर छोड़ ने प्रभु बाकी दीजे आण। तीन नर तेरे लोचन, तीन नर तेरे लोचन खट चरण है धार। 12 सरवण सांभळो, ज्याने बार बार नमस्कार। कवि बड़ी सुंदर लेखनी लिखी, कवि लिखे, अली रंजन तां सुत तां भगतां जननी तां तात। अरे। और तां पुत्री के कंत को सिमरत रहो दिन रात। अरे। अली के भंवरे ने। खमा। भंवरो राजी वे फूलूं। फूलूं। फूल रा बेटा जगत पिता भगवान ब्रह्मा जी। अरे। और ब्रह्मा जी महाराज री सांवरी हंसरी। हंसरी। और हंस दुश्मन है मोती रो। अरे। मोती री माँ है सीप। सीप और सीप रो पिता है समुद्र। समुद्र और समुद्र री बेटी है लक्ष्मी। लक्ष्मी जी और लक्ष्मी जी रा पति है भगवान विष्णु। भगवान विष्णु। कवि गुमान लिखी बात ने, अली रंजन तां सुत तां भगतां जननी तां तात। अरे। और तां पुत्री के कंत को सिमरत रहो दिन रात। दिन रात। फिर लिखियो कि तीन नर तेरे लोचन खट चरण है धार। अरे। तीन नर तेरे लोचन खट चरण है धार। अरे। अरे 12 सरवण सांभळो ज्याने है वार वार नमस्कार। तीन नर है। अरे। जगत पिता भगवान ब्रह्मा जी। अरे। भगवान विष्णु। खमा। और भगवान महादेव। महादेव। लोचन के आंख ने। अरे। जिकों री 13 आंखों है। अरे। आठ आंख ब्रह्मा जी भगवान री। अरे। दो आंख विष्णु भगवान री। हाँ। कितनी? 10। 10 और तीन आंख है महादेव री। अरे। तीन नर तेरे लोचन खट चरण है धार। धार। अरे 12 सरवण सांभळो ज्याने है वार वार नमस्कार। नमस्कार। फिर लिखियो महात्मा के भाई, रंभा सुत असवार को तांगल लटकण हार। हार। अरे हार रिपु असवार को भजिए बारम बार। रंभा के गाय ने। अरे। और गाय रो बेटो नौंदियो। और नौंदिये री संवारी महादेव रे। महादेव रे। और महादेव रे गले में हार है नाग रो। नाग रो और नाग रो दुश्मन गुरुड़। गुरुड़ और गुरुड़ री संवारी है भगवान विष्णु रे। भगवान विष्णु रे। कवि है गुमान लिखी बात ने, रंभा सुत असवार को तांगल लटकण हार। अरे। अरे हार रिपु असवार को भजिए बारम बार। कई लक्ष्मीपति के कर वसे पांच अक्षर परवाण। अरे। अरे पहलो अक्षर छोड़ने प्रभु बाकी दीजे आण। लक्ष्मी रा पति भगवान विष्णु। अरे। और कर नाम है हाथ रो। हाथ रो। और भगवान विष्णु रे हाथ में शंख है, चक्र है, गदा है, पद्म है। अरे। भगवान विष्णु रे हाथ में जिके चक्र है, उण चक्र रो नाम है असला जी काई? सुदर्शन। सुदर्शन। अरे। कवि प्रार्थना करे, महाराज आज री ने बिराजियोड़ी देव सभा है। अरे। इणमें मने किणी रूप में आपरा दर्शन होणा चाहिए। दर्शन होणा चाहिए, क्योंकि हर मिनख में भगवान बिराजियोड़ा, भगवान कोई बारे कठे नहीं है कोनी। भगवान तो घट घट में व्यापक है। और महात्मा लिख्यो भी है गोस्वामी तुलसीदास जी महाराज। अरे। कि तुलसी इन संसार में सबको दीजे मान। मान। हैं, तुलसी इन संसार में सबको दीजे मान। अरे। अरे क्या जाणूं किस रूप में आए मिले भगवान। भगवान। आप खड़ा हो जका आप हूँ निवेदन करणो चाहूँ, आप बिराज जाओ। अरे। आप स्थान आगे अठे पधारो और अठे बैठ जाओ। धके आ जगह मोकली। क्योंकि रात हैंग चली जागण, आप ऊभा किती देर रहो। और सत्संग रो मातम होए कि बैठन सुणनो। नमण बड़ी संसार में और नहीं नमे सुनीच। अरे नमे नदी रो गुंदलो तो रहे नदी के बीच। नमे शील संतोष, नमे शील संतोष, नमे कुलवंती नारी, नमे तीर कबाण, नमे गज बैल असवारी। कंसनी में सोनो नमे, कंसनी में सोनो नमे और दान दे दातार नमे। सूको लक्कड़ अबूझ नर वो भाग पड़े पण नहीं नमे। नमे कोई ज्ञानी गुरुमुखी, अरे नमे कोई ज्ञानी गुरुमुखी, नमे कोई सुतुर सुजाण। कह के सोना नमे ज्यारी सिर गठड़ी अभिमान। ऐ नमे आंबा आंबली, अरे नमे हे दाड़म दाख। रिंड विसारा क्या नमे, ज्यारी ओसी कहीजै साख। आम फळे नीचो लळे, आम फळे नीचो लळे, अरंड ऊंचो जाय। सुगरे नुगरे री आ पारखा, कवि केशो जी समझाय। सुगरे नुगरे री पारखा, कवि केशो जी समझाय। कवि बड़ी सुंदर लेखनी लिखी। कवि लिख्यो, नमण बड़ी संसार में, नहीं नमे सो नीच। अरे! अरे नमे नदी रो गुंदलो, रहे नदी रे बीच। पाणी में वो ताकत है। अरे! जळ में वो बळ है। हाँ। बरसात वे ने धोरों रे मों खाळ परा घाले। अरे! लेकिन पाणी में वा ताकत है, पण छोटो रूंखड़ो वे, छोटो दरखत वे, छोटो वृक्ष वे। अरे! जिके रे मों निमणता रा लखण होई तो पाणी री हाथी वो नम जाई। नम जाई। और पाणी निकलने के बाद में हागे जगह खड़ो वे जाई। मोटो दरखत वे ने कदी नमे ही नहीं। हाँ। तो पाणी उणने जड़ों हमेत तो काढ़े। अरे। कई नरमाई में नफो घणो, करड़ाई में घणा खोटा। खोटा। अरे करड़ाई कीनी थी राजा रावण जदी रामचंद्र जी काढ़ दिया ओंटा। ओंटा, ओंटा। आदिकाल सूं नमण पद मोटो है। अरे। पर लिखियो, पण नमे कुण? अरे। के नमे शील संतोष, नमे कुलवंती नारी। नारी। अरे नमे शील संतोष, नमे कुलवंती नारी। अरे। अरे नमे तीर कबाण, नमे गज बैल असवारी। असवारी। अरे कंसनी में होनो, नमे दान दे दातार नमे। नमे। अरे हूको लक्कड़ अबूझ नर, भाग पड़े पण नहीं नमे। नहीं नमे। हूकोड़ी लकड़ी नमाजो, वो तो तीन जगह हूँ भागी, पण बेटो नमे कोनी। नमे कोनी। और है जोधपुर के पास में गांव है धवा गांव। अरे। धवा गांव रा आज सूं 350 वर्ष पहला एक संत हुआ, कवि, अरे, केशो जी महाराज। खमा। वो आपरी लेखनी में लिख्यो के नमे ज्ञानी गुरुमुखी, नमे को सुतुर सुजाण। अरे। कुण नमे? गुरुमुखी आदमी होय। हाँ। जके उपदेश लियोड़ा है, जको गुरुमुखी आदमी है। अरे। वो हमेशा नमी। नमी। नमे ज्ञानी गुरुमुखी, नमे को सुतुर सुजाण। अरे। अरे भाई, के केसो ना नमे ज्यारे सिर गठड़ी अभिमान। अभिमान। जिण मिनख रे माथे अभिमान री पोटकी सड़ी। हाँ, घमंड आली। वो कदी नमे कोनी। अरे। बीजो तो लिखियो, नमे आंबा आंबली, नमे है दाड़म दाख। दाख। अरे इरंड विसारा क्या नमे, ज्योंरी ओसी कहीजे साख। आम फळे नीचो लळे। अरे। आम फळे नीचो लळे, अरंड ऊंचो जाय। जाय। और सुगरे नुगरे री आ पारखा, कवि केशो जी हमजाय। कवि केशो जी के हुगरे नुगरे री पारखा है। अरे। अरे रूंखड़ा वे नी। हाँ। जिकों रे मों हुगरे नुगरे रा लखण वे। अरे। आंबो है। अरे। आंबली है। खमा। दाड़म है। हाँ। ए पाकी जणो धरती में नीचा लळी। लळी। अन इंडियो पाकी जणो ऊंचो जाई। हुगरे नुगरे पारखी आई तो। अरे। बीजो हुगरे नुगरे माथे कोई खींग लागोड़ो है कोनी। अरे कोई फूलों में सुगंध आवे। अरे। चंपो, मरवो, केवड़ो, मोगरो, गुलाब रो, अंजारे रो फूल वे के। अरे। अलग अलग फूल री अलग अलग सुगंध आवे। आवे। ज्यों नुगरे हुगरे में कोई सुगंध आवे कोनी। आवे कोनी। अरे। और ए ते दिनों आधुनिक समय रे में देखो गाड़ी में नंबर प्लेट लागोड़ी वे। अरे। तो अपन ठा पड़े आ गाड़ी फलाणी जगह री। हाँ। पण इयो हुगरे नुगरे माथे कोई आइडेंटिटी कार्ड लागोड़ो है कोनी। अरे गाड़ी माथे नंबर प्लेट वे तो असला जो अपन ठा पड़े, RJ 19 है तो गाड़ी कठे री? जोधपुर री। जोधपुर री। RJ 20 है तो? कोटा। कोटा री। RJ 21 है तो? नागौर। नागौर री। RJ 22 है तो? पाली। पाली री। RJ 16 है तो? जालोर। जालोर री। RJ 15 है तो? जैसलमेर। RJ 4 है तो? बाड़मेर। RJ 39 है तो? बालोतरा। RJ 43 है तो? फलोदी। अपनी ठा पड़े। हाँ। पण हुगरे नुगरे माथे कोई नंबर प्लेट लागोड़ी कोनी। नुगरो आदमी तो जागण में, सत्संग में, कठी हताई सभा में जान बैठ न बोल ही नी। हाँ। जणो सोनो रे कोनी। आवे न परो कहजो, पधारो सा, आओ सा, के आओ न कहूं करो, घरे धणी बुलाए तो ना आओ, नहीं तो बेरे में पड़ो। अरे। जणो हमजणो नुगरो। नुगरो है। अन घड़ी बांधी कह दूं, भाई साहब, टाइम कहूं होयो? अरे। के टाइम रो कीकर पूछो, हमादी लेवण बिसारे। हाँ। आडो बोली। अरे। अति क्रोध कटु वसन, दाळीदर नीस मिलान। मिलान। और सज्जन वैर कुळ हीण, ए है खड़ नुगरे रा एलाण। ए एलाण। एक तो रीखोड़ो घणो होय। हाँ, बड़ोकड़ो होय। देखो, रियो बळबळ, सेरो काळो पड़ियो रे। अरे। सेरे माथे कदी मुस्कान नी हुवे। अन बोली जणो बाड़ में बोली। हाँ, कुवाड़िया फाड़। कुवाड़िया फाड़। अरे। गर्मी में 3-3 महीना शरीर नेड़ो बिड़ पाणी कुलावे। हिनोन करे ही कोनी। हिनोन नी करे। हाँ। कने आन परो बे। अरे। परो कहूं, भाई साहब, हिनोन को कियो नी? अरे। बेटो कहे, शेर हिनोन कदी करता? खमा। शेर हूँ तुलना करीन गांव में भलो आदमी होई। अरे। उणो तो वैर करी। हाँ। और नीच आदमी होई उणो संग करी। संग करी। बीजो नमण पद तो आदिकाल सूं बड़ो है। अरे। आज सूं लगभग 273 वर्ष पहला। खमा। चैनार बुड़की गांव है नागौर जिले में। अरे। जिण गांव ने आज अमरपुरा केवे। अरे। और उठे रा संत हुआ लिखमीदास जी महाराज। खमा। गृहस्थी संत हुआ, खेत में धंधो करता। अब अरे। एक दिन संतों रो पदार्पण हुयो। अरे। संतों ने जान धोक लगाई, नमस्कार किया। अरे। और वो संतों ने उन्हें हाचा शब्द दिया। उपदेश। और उण उपदेश, उण शब्द में वा ताकत है। अरे। अरे बल्ब रो चौंदनो करणो वे, हाँ। खटको दबाणो पड़े। हाँ। स्विच ऑन करणो पड़े। अरे। और स्विच ऑन वेते ही नेगेटिव पॉजिटिव माइनस प्लस तार जुड़तो ही बल्ब में चौंदनो वे जाई। तो ठीक आपणे घट घट में वो एड़ो चौंदनो है, पण गुरु महाराज रे शब्द री लागे तो वो चौंदनो वे। अरे। रजबदास जी लिख्यो, सतगुरु बिन सोजी नहीं सोजी सब घट माय। माय। अरे रजब मक्खी रा खेत में चिड़ियों ने गम नाय। नाय। जणो महात्मा लिखमीदास जी री वा दिव्यता जागृत हुई। लिखमीदास जी महाराज आपरे जीवन री पहली वाणी लिखी और लिख्यो केवे है, एक मल के मूल कमल दस चारूं चौकी गणपत आसन धरिया। अरे। अरे आसन पुर इड़क कोई बैठा ध्यान धणी रा धरिया। धरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तारिया। आदिकाल नमण पद मोटो है। अरे। पण नमणो किने? खमा। शरीर है, पांच तत्वों बणियोड़ो। अरे। इण शरीर रो है मूल है नी, वो है माथो। अरे। काई? वो माथो है। मेन स्विच है। मेन आ जो आइटम माथो है, माथे ने दे दो, मोटरसाइकिल चलावे ने उन्हें हेलमेट पहननो अनिवार्य। अरे। शरीर रो मूल है वो माथो ही है। माथो है। अने इणमें ते जणो छोटी छोटी नाड़ियों आप आंखों देख नी सको। अरे। अने एक एता नोम री नाड़ी है जो अटी अटी हो जावे तो आदमी रो मगज फेल हो जावे। हाँ, बांकड़ी चूक जावे। इतनी छोटी इणमें नाड़ियों है। अरे। और ओ माथो शरीर रो मूल है, ओ हर जगह तक नी नमाणो। अरे। कोई कोपड़े सा हारू हंसा जीसा नी करणा। हाँ। ओ माथो तो मूल है, ओ तो माँ बाप रे धके नमावणो। नमावणो, गुरुजन रे धके नमावणो। कई बड़ा बुजुर्ग वे उओं रे धके नमावणो। नमावणो। कई पहली नमण है मात पिता ने उत्पत पालण करिया। अरे। पहली नमण है मात पिता ने उत्पत पालण करिया। अरे। और जुग जुग नमूं इण धरती माता ने जिण पर पगला धरिया। धरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। अरे। अरे आज जुगाद है नमण पद मोटो संग संतों री करिया। करिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। क्योंकि नमस्कार है संसार में। अरे। कोई भगवान है। हाँ। तो माँ और बाप है। अब जितना भी भक्त बिराजियोड़ा हो। अरे। माँ बाप बड़ मोटो कोई संसार में भगवान है कोनी। इण वास्ते महात्मा लिख्यो है कि नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। अरे। इको कम कर। जूम। नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। अरे। अरे घणो नमो इण सत री संगत में जिण में जाय सुधरिया। सुधरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। पछे गुरु महाराज ने वार वार नमस्कार है। अरे। और मिनख रो जन्म है ने, इण धरती माथे दो बार विया करे। हाँ। एक बार तो जन्म वे माँ रे ओदरों। अरे। माँ री ओदरों अपणो जन्म होयो। अरे। और दूजो जन्म वे। हाँ। वो जन्म काण? गुरु महाराज रे चरण में जाओ। अरे। गुरु महाराज रे उपदेश लो। हाँ। गुरु महाराज रे उपदेश लेतो ही मिनख रो दूसरो जन्म वे। जन्म वे। इण वास्ते लिख्यो, नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। अरे। और महापुरुष लिख्यो भी है। हाँ। कि गुरु बिना माळा फेरता, गुरु बिना देता दान। दान। हैं, गुरु बिना माळा फेरता, गुरु बिना देता दान। अरे। अरे दान नहीं है काम का, तुम वासो वेद पुराण। कई राम कृष्ण से कौन बड़े? अरे। अरे इण धरती रे माथे भगवान अवतार लियो नी। हाँ। अठे धरती माथे मृत्युलोक में भगवान आया, अवतार लियो, उन्होंने गुरु करनी जरूरत पड़ी। पड़ी है। कई राम कृष्ण से कौन बड़े, वे भी गुरु कीन। कीन। अरे भाई तीन लोक रा वे धणी, पण गुरु आगे अधीन। अधीन। इण वास्ते महात्मा लिख्यो है। अरे। कि नमो नमो गुरुदेव ने हृदय उजवाळा करिया। करिया। अरे घणो नमो सत री संगत में जिण में जाय सुधरिया। आ सत्संग है। अरे। जितरा भक्तमाल रा संत हुआ, हाँ। वे सब इण सत्संग उतरिया। अरे। आप किने ही ले लो, दादू दयाल जी महाराज है, गुरु गोरक्षनाथ जी महाराज है, गोपीचंद राजा है, राजा भरतरी है। अरे। और है रामानंद जी महाराज है, अनेकों अनेक संत हुआ। हाँ। डूंगरपुरी जी महाराज है, कबीर साहिब महाराज है। अरे। मीराबाई है। हाँ। फूलों जाटणी है। अरे। करमो जाटणी है। जितना भी ये भक्त हुआ, वो सब सत्संग उतरिया। तरिया है। और लिख्यो भी है, सत्संग में इतनी ताकत है। अरे। जीवन बदल दे सत्संग। हाँ। आ सत्संग री बहुत ताकत है। जिण टाइम वाल्मीकि स्वामी डाकू हुआ। अरे। रोज मिनखों ने मारता, धन लूटन लावता। अरे। एक दिन देवऋषि नारद भगवान आया मृत्युलोक में। हाँ। अन वाल्मीकि डाकू धोळे फरियो। अरे। महाराज कयो रे, आ झोली झंडा है, मैं थने दे दूं, क्यों धोळे फरे? हाँ, हाँ, वीज। के महाराज कयो रे, मने के वो है डाकू के वाल्मीकि। अरे। के महाराज हूँ कोई होमी बामण कोन। जको। होमी हाथ कोन जको दे दूं यूं। अरे। इयों दियोड़ो को लूं। लऊं कोनी। हूँ तो खत्म करन पछे लेऊं। धन लेऊं। उण टाइम महाराज देवऋषि भगवान नारद के रे, पछे मिनखों ने मारे जणो पाप को चढ़े? अरे। देखो कि वो पाप धन ले जान करे कऊं? के टाबरों रो पालन पोषण करूं। हाँ, घर चलाऊं। तो घर चलावे, पण इतरो धन ले जान टाबरों ने पालन पोषण करे, वे टाबर ही पाप में भागीदार है, तू एकलो ही है। अरे। तो आ बात तो मैं पूछी कोनी। हाँ। तो जा घरे पूछ ना। अरे। वाल्मीकि डाकू के महाराज, हाथ में आयोड़ा थाने छोड़न कीकर जाऊं? हाँ, ये तो भोळो कोनी। उण टाइम भगवान के, देवऋषि नारद भगवान के, तू मने इने बड़ले रे बांध दे। अरे। पछे घरे जा। हाँ। भगवान उणने ज्ञान करावणे वास्ते खुद रोंडी हूँ बांध दिया। अरे। अन गयो घरे जान के हूँ मिनखों ने मार मार इतरो धन लाऊं, थारो पालन पोषण कराऊं। अरे। उणमें पाप में थे ही भागीदार भेळा हो, हूँ एकलो ही हूँ। अरे। घर रा परिवार वाळा के भाई रे खाडो खोदी जको पड़ी। पड़ी, क्योंकि पीपा पाप नहीं कीजिए, अळगो रीझे आप। आप। हैं, पीपा पाप नहीं कीजिए, अळगो रीझे आप। अरे। अरे करणी आपो आपरी, कुण बेटो न कुण बाप। जैड़ो कर्म करो वो खुद ने भुगतणो, आपरे अवेज में कोई नहीं भुगते। अरे। पाछा आया, देवऋषि नारद भगवान रे पगे पड़िया। अरे। के बापजी, घर रा तो के खाडो खोदी जको पड़ी। तो हमें? के हमें बापजी वो घर बार त्याग दूं, महाराज री चाल पकड़ दी। अरे। और भक्त माला प्रवीण संत हुआ वाल्मीकि डाकू। अरे। और एड़ा वाल्मीकि डाकू हुआ जो कि मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी रो इण धरती माथे जन्म होणो होतो, उणूं 60,000 वर्ष पूर्व। अरे। आप वाल्मीकि रामायण लिखी संस्कृत में। अरे। और वाल्मीकि जी महाराज के, सत्संग बड़ी संसार में बड़ भागी नर पाया। पाया। और सत्संग में सुधरे वाल्मीकि, जग की प्रीत लगी सब फीकी। फीकी। और रामायण रस दीनी नीकी, सो शास्त्र विस्तार में निर्भय होय हरि गुण गाया। अरे। अरे आ सत्संग बड़ी संसार में कोई बड़ भागी नर पाया। पाया। और एड़ा वाल्मीकि संत है, इन भक्तमाला संत हुआ। अरे। तो सत्संग में वा ताकत है। हाँ। और गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिख्यो भी है। अरे। कि घड़ी में आधी घड़ी, आधी में पुनियाद। अरे। और तुलसी संगत संत री भाई रे कटे करोड़ अपराध। अपराध। आठ पौर। अरे। उणमें 64 घड़ी है। हाँ। और 64 घड़ी में गोस्वामी तुलसीदास जी के तू एक घड़ी राम जी री सत्संग कर ले। अरे। एक घड़ी में मिनट वे किता? 24। 24। और इतरो टाइम नी मिले तो उण आधा कर। अरे। 24 रा आधा। 12। 12 मिनट। और 12 मिनट ही टाइम नी, थारे कने भागम दौड़ री जिंदगी है। अरे। अन अतरो टाइम नी मिले। हाँ। तो उणने ही आधा कर ले। 12 रा आधा। 6। 6 मिनट। और 6 मिनट ही थारे कने टाइम नी। अरे। तो है लिख्यो सुखदेव मुनि। हाँ। कि आंख झपकती रे ऑटोमेटिक। अरे पलक। एक पलक झपके इतरी सत्संग कर ले जे थारी भवसागर ऊं बेड़ी पार है। अब आप ही विचार कर लो सत्संग में कितो ताकत है। हाँ। कि तपस्या वर्ष हजार की, सत्संग की पल एक। एक। अरे तोई बराबर नहीं तुले भाई सुखदे किया विवेक। विवेक। सत्संग की आधी घड़ी है पछे माळा वर्ष 50। 50। अरे इंद्र थारी एक घड़ी पछे अरट बारोई मास। आप देख लो भगवान इंद्र री कृपा वे। अरे। तो सेठ हो कोई के पौ 12 कर दे। हाँ। अन थ्री फेस रो कनेक्शन लियोड़ो वे लाइट रो। अरे। अन बेरे माथे है मशीन नोकीड़ी वे, थे कितरो ही पाणी है बारे पाताळों लाई। अरे। तो एक खेत, दो खेत, तीन खेत, इणु बत्तो भिगो नी सके। हाँ। पण भगवान इंद्र री कृपा वे तो हो कोई पौ 12 कर दे। कर दे। जण के सत्संग की आधी घड़ी माळा वर्ष 50। 50। अरे इंद्र थारी एक घड़ी पछे अरट बारोई मास। वा ताकत है सत्संग में। अरे। आज हमें देवी रे दरबार में वो है नी जागण। हाँ। जो जागण हो न भाई रे कोई एवड़ सारतो। अरे। बाड़े हूतो। हाँ। कान में पड़ी आवाज। अरे। इणे के रे बाबा के संगत में जाणे एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे। अरे। तो आप ही आज जागण में हालो परा। अन पुराणे जमाने में ते जणो लोग अनपढ़ घणा होता। अरे। जणो आप जणो डोरो लियो हाथ में। अरे। आज देखो टाबरों ने परणावे जणो बूढ़िया भेळा वे, नाळेर रो गोंठो देण गया। हाँ। गोंठो क्यों दे? याद होरो रेवे। याद को रहती तिथ तारीख जणो वे गोंठो देता। अरे। और डोरो हाथ में लियो, एक पांवडो धरे ने एक गोंठ लगा दे। अरे। यूं करते करते जागण में गयो तेड़े 99 पांवडा हुआ। अरे। 99 गोंठो लगा दी, डोरो घा दियो जेब में। जेब में। और सत्संग में बैठो, बड़े प्रेम हूँ कानों श्रवण करी। करी। उण मन हूँ बात ने मोनी। मोनी। बुद्धि हूँ निध्यासन कियो। अरे। और जागण पूरो होयो तो आपरे एवड़ लारे जातो रियो। देव योग उण नगरी में राजा ने कुष्ठ रोग हो गयो। अरे। राजा हो गया कोढ़िया। अरे। राजा हेणे हमजने कोई धोळे मिनखों ने बूढ़ियों ने पूछे, मारे कलंक कीकर झड़े? झड़े। बूढ़िया मिनखों कह्यो, राजा साहब, किनी यज्ञ कीड़ो वे। हाँ। थोरे नाम माथे एक यज्ञ रो फळ कोई कृष्णाए पण परो करे। हाँ। तो ओ कलंक झड़ जावे। तो राजा साहब उठे कहण नी कमी, राजा दिशा दिशा में आदमी भेज दिया। अरे। कि किनी यज्ञ कीड़ो वे तो पकड़ने लावो। राजा रा आदमी दौड़े पूछे, जान पूछे, आओ गोप जी फौजी साहब, थोरे यज्ञ कीड़ो? अरे। गोप जी के, भाई, मैं तो नाम ही थारे कने हुणियो। हाँ। अरे पूछियो, कृष्णा जी थोरे यज्ञ कियोड़ो? अरे। कृष्णा जी के भाई ना, मारे तो यज्ञ कियोड़ो है कोनी। तो किने यज्ञ कियोड़ो? पूछियो मारसा, आओ थोरे यज्ञ कियोड़ो? अरे। मारसा के भाई मारे तो यज्ञ कियोड़ो कोनी। मारे जेड़े ने पूछियो, महाराज थोरे यज्ञ कियोड़ो? अरे। मारे जेड़े के जागणो ही मिनखों रे दीनी, गिरिया जी जागणी को दे रहे। अरे। यज्ञ तो बड़ी बात है। हाँ। राजा रा आदमी मुंडो उतारन होया रवोने। अरे। जड़े एवड़ रो ग्वाळो एवड़ में ऊभो पूछ्यो, रे भाई, राजा रा आदमी नी मोळा कीकर हो रे? हाँ। के मोळा कहूं वे रे, किनी यज्ञ कियोड़ो वे तो आदमी जो। जोवा हो। एवड़ रे ग्वाळे कह्यो, बंदे रे 99 कियोड़ा। अरे। इने के एक रा ई जोंदा पड़ता, ओ के मारे 99 यज्ञ कियोड़ा। अरे। जान राजा साहब ने कह्यो कि बीजो तो कोई मिलियो कोनी। हाँ। अपने गांव में एवड़ सारे। अरे। वो के मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा है। राजा के रे वणी लाओ। हाँ। राजा रा आदमी गया, उने एवड़ रे ग्वाळे ने के ले थने रावळे आवणो कोई। अरे। हमें बोटों वाळो राज है, ज्यों पहला बोटों वाळो राज को हो कोनी। राजाशाही राज। अरे। नोम लेता ने ते धूज नी छूटती। हाँ, गवार रा तेल पड़ता। उने कह्यो सा हालूं परो। हाँ। पण बापजी, मारे एवड़ री निगे कुण राखे? अरे। राजा रा आदमी कह रे, एवड़ 2 दिन म्हे परो निगे राखो। अरे। हमें राजा रा आदमी एवड़ सारे। खमा। पण गरज मीठी घणी वे। अरे। दुनिया में गरज इतरी मीठी है। हाँ। जेठ वैशाख रो महीनो वे। अरे। उनाळो वे। हाँ। साडे आली सा को मिले नी। अरे। अन घरे कोई भोपे जी ने धूपियो करने बुलाओ ने। हाँ। जणो थे जणो कोसी रा ताळा दूध हूं भर भर भोपे जी हारू हाजिर करना पड़े। अरे। गरज इतरी मीठी, गरज बड़ी बावळी, ज्यों घर मोंदा पूत। पूत। और सावण पावे सासड़ी वे, जेठों पावे दूध। दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। अरे। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजिया। अरे घर से अर्जुन हिंजर भयो, घर से गोविंद धेनु सराई। अरे। अरे घर से द्रौपदी दासी भई, घर से भीम रसोई पकाई। खमा। अरे गरज इन संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। अरे कवि गंग कहे सुन सा अकबर, गरज से घर गुलाम रह जाई। रह जाई। गरज दुनिया में इतनी मीठी। हाँ। इन धरती रे माथे राजा अर्जुन हुआ। अरे। जेड़ो आज दिन तक इन धरती माथे कोई होयो नहीं। अरे। वने 1 वर्ष रो अज्ञातवास काटनो हो। अरे। जणो राजा विराट उठे हंजड़ो बण रहणो पड़ियो। हाँ। हमें आप देख लो गरज कितनी मीठी। अरे। भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। हाँ। जको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटने वास्ते राजा विराट उठे रसोई रो काम करनो पड़ियो। करनो पड़ियो। गरज इतरी मीठी। अरे। राजा रा आदमी के एवड़ म्हे सारों, थू जा रावळे। रावळे। वो गयो रावळे। हाँ। राज कचेड़ी रे मों बड़ियो। अरे। मिनखों री भीड़ लागोड़ी। हाँ। राजा री नजर पड़ी। अरे। राजा कह रे थारे यज्ञ कियोड़ो? अरे। वो के बापजी एक कोनी ने मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा है। 99 रो नाम लियो ने राजा ही आपरे आसन माथे बैठा हुआ। हाँ। उने धके जान जोड़िया हाथ। अरे। भाई 99 यज्ञ कियोड़ो जणो तो मोटो आदमी। बड़ो आदमी है। कह रे 99 यज्ञ कियोड़ा बेटी रा बाप, मारे नाम माथे एक यज्ञ रो फल थू कृष्णा पुन करे परो। कर दे। एवड़ रो ग्वाळो थोड़ी देर तो उठे ऊभो रियो। अरे। राज कचेड़ी में। हाँ। ऊभे ऊभे है दुर्गा जी विचार कियो। अरे। कह रे, जाऊं जठी कथा, कीर्तन, जागरण, सत्संग जाऊं नी। अरे। जाऊं जठी बाबा आ ईज बातों करे के जागरण में जाणे एक पांवडो एक यज्ञ रे। बराबर वे। बराबर वे। आ बात दुर्गा जी हाची है, कूड़ी है? अरे। का बाबा दुनिया ने कूड़ा ही डट्टा दे। हाँ। आज आयोड़ो मौको तुम्हार। करो परो। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जल भर। खमा। अन राजा ने के सा एक यज्ञ रो फल थोरे नाम माथे कृष्णा पुन कर देऊं। हमें हाथ में जल भरन ब्राह्मण ने बुला परो नहीं, थे जणो जो ये संकल्प भरे है। अरे। हरि ओम तत्सत कहतो वे तो राजा रो शरीर कंचन वे जड़ो। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे धके बड़े हाथ जोड़िया। खमा। के बेटे रा बाप, 99 यज्ञ रो फल हो। अरे। एक थे कृष्णा पुन कर दियो। हाँ। लारे किता रे? 98। 98। राजा के अजे थारे कने यज्ञ रा फल घणा ही है। अरे। एवड़ आगे थने पाछो अठे रावळे आवणो टाइम मळे कोनी। अन आज सतो आयोड़ो। अरे। एक दो यज्ञ रो फल भले थू कृष्णा पुन कर दे। कर दे। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, ये फोकट में को मिले नी, ओई तुम्हार करनो हो जणो एक कियो। कियो है। तो दृष्टांत रो केवण नो तात्पर्य, सत्संग में जाओ, एक एक पांवडो, एक एक यज्ञ रे बराबर वे है। और आ बात लिखी भी है कि संत मिलन को सालिए तज माया अभिमान, मान। और ज्यों ज्यों चरण सामे धरे त्यों त्यों यज्ञ रे समान। जणो महात्मा लिखमीदास जी के नमो नमो अन देव ने जिनसे ओदर भरिया। अरे। हमें आप देख लो, दुनिया में रुपया घणी मिनखों कने। हाँ। कोई लखपति, करोड़पति, अरबपति, खरबपति, नीलपति, शंखपति, माया रा घरा धणी। हाँ। हिंदुस्तान में बड़ा बड़ा सेठ है, रतन टाटा जैड़ा, मुकेश अंबानी जैड़ा, अडानी जैड़ा। अरे। जको ने कने कोई रुपयों री तो कमी है कोनी। पण वे रोज है दुर्गा जी रुपया थोड़ी खावे। खाईजे कोनी। रुपया को खावे? हाँ। पेट री जठार अग्नि है। अरे। वा अन्न रे सिवाय कदी शांत वे कोनी। अन अपने बूढ़ियों री केवत है अरे। कि काया पोखीजे केण? अनु। अनु। नमो नमो अन्न देव ने जिनसे ओदर भरिया। भरिया। अरे घणो नमो सही भोण ने चउदिस उजवाळा करिया। करिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। अरे नमो नमो ज्योति स्वरूपी ने होई इंद्र ओलरिया। अरे। और झिलमिल झिलमिल मेहुड़ा बरसे, नमण है जठे जळ भरिया। ओ तो आपणी सेतो है, जठने ढळोत होई, हाँ। उठने पोणी जाई। जाई। के भरिया ज्योंने भरम कोनी व्यापे, खाली सो खड़बड़िया। खड़बड़िया। अरे भेळा होय भरम परो व्यापे, न्यारा न्यारा विसड़िया। अरे। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। अपणे मारवाड़ी री केवत है। अरे। भरियोड़ो कदी झिलके कोनी। आधो वे तो झिलके। हाँ। जेके रे मों मिनखापणे रा लखण है। अरे। उणने थे बेता दो हळका आखर कह दे। हाँ। तो ही वो माफ कर दे, क्षमा कर दे। अरे। क्योंकि लिख्यो भी है, खमिया तो बड़े को भली ओसे को उत्पात। उत्पात। हैं, खमिया तो बड़े को भली ओसे को उत्पात। अरे। और क्या विष्णु का घट गया जब भृगु मारी लात। भृगु ऋषि देवताओं री परीक्षा लेतो लेतो विष्णु भगवान खने गया। अरे। अन जोर हूँ लात बाई भगवान विष्णु रे। हाँ। विष्णु भगवान भृगु ऋषि महाराज ने कहे, अरे। कि महाराज थारे पग झाटकिया, थारा पग है नी बड़ा कोमल है। हाँ, कंवळा है। कंवळा है। हाँ। अने मारे शरीर रा हाडका करड़ा घणा है। करड़ा घणा, मारे हाडकों री थारे पगों रे लागी तो कोनी। अरे। खमिया उणने के, खमिया तो बड़े को भली ओसे को उत्पात। अरे। अरे क्या विष्णु का घट गया जब भृगु मारी लात। लात। जणो के है भरिया ज्योंने भरम कोनी व्यापे, खाली सो खड़बड़िया। अरे। अरे भेळा होय भरम परो व्यापे, न्यारा न्यारा विसड़िया। अरे। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। कई बिना पाळ भवसागर भरिया, घणा डूबा न थोड़ा तरिया। समुद्र है कयो मृत्युलोक। अरे। बिना पाणी रो। हाँ। इणे मों आ सत्संग एक नाव है। अरे। और अगर तिरणो है, हाँ। तो इण सत्संग रूपी नाव में बैठ जको थारी भवसागर ऊं बेड़ी पार वे जाई। पार वे जाई। केवे महात्मा लिखे है, अरे। कि बिना पाळ भवसागर भरिया, घणा डूबा थोड़ा तिरिया। अरे। अरे गुरु खिमजी माली लिखमोजी बोले गुरु वसन से उबरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। अरे। आज जुगाद नमण पद मोटो, संग संतों री करिया। अरे। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। अरे नमण पद तो आदि काल ऊं मोटो। अरे। आजकल ऊं नी, नमणता तो हद ही मोटी है। अरे। नी तो कहे नी कि हाथी बूओ जावतो। खमा। जिणने के गजराज। गजराज। गजराज किणने के? घणे हाथियों रो बळ वे। घणे हाथियों रो बळ वे, उणने के गजराज। अरे। और उमर हूँ वो ज्यादा जीवे जिणो माथे रे मों मोती पाके। अरे। जणो माताओं बहनों गीत गाया करे, बधावणा गावे ने। हाँ। जणो के गज मोतियों लेवो बधाए। बधाए। एड़ो हाथी उमर हूँ ज्यादा जीवे जिणो मस्तक में मोती पाके। अरे। और है कालो नाग है, वो उमर हूँ ज्यादा जीवे जिणो गळे रे मण पाके। हाँ। और महात्मा लिखे है, हिरण। एक कालियार मृग वे। अरे। एक नाली रो मृग वे। हाँ। अन वो उमर हूँ ज्यादा जीवे जिणो नाभि में कस्तूरी पाके। पाके। एड़ो हाथी बूओ जावे। अरे। लारे छोटा छोटा हाथी रवाने होया। अरे। धके कोई ऊंदरो। हाँ। ऊंदरे देखी रे दिन रो काली पीली केड़ी कोठलो उपड़ी। उपड़ी है। ऊंदरो हाथी रे धके जान हाथ जोड़ी। अरे। हाथी के कुण हो थे? हाँ। के थे कुण हो? अरे। के हूँ तो हूँ गजराज हाथी। हाथी। तो के हूँ ही थोर जेड़ो जेड़ो। हाँ। तो के मोटी हाव छोटो ही दीहे, यूं कीं करे? हाँ। के हूँ ही, मारो ही शरीर थोर ज्यों ज्यों तो। अरे। पण दो तीन नेकाळा निकलिया, भले कोरोना वाळो ताव आयो तो शरीर यूं हळको पड़ गयो। हळको पड़ गयो। तो के धके मारे मकान बणियोड़ा। अरे। थारी हूंड अठने नी, अठने परी फोरो तो मारे मकान बसे परा। बसे परा। हाथी देख रे बापड़ो छोटो है, परो कहे तो अठने हालो क्यों, अठने क्यों जाओ? अरे। हाथी मोड़ खाधो। खाधो। लारे लारे छोटा छोटा हाथी रवाने होया। अरे। अने ऊंदरो बाईपास दौड़ियो। आडोळ। जान भळे हाथ जोड़ियो। अरे। हाथी कहे रे, हमें भळे कहूँ काम है? हाँ। के थे हो मोटा। अरे। अने हूँ हूँ छोटो। थे छोटे रो कहणो कियो जो आज जो राखड़ी बांधूं। अरे। थने धर्म भाई बणाऊं। बणाऊं। तो के बांध दे रा डोरो। अरे। डोरो हाथी रे बांध ऊंदरे कयो, कदी अबकी परी पड़े। हाँ। कदी थोरे कोम परो पड़े। अरे। तो थोरे नैनकी बाई ने याद करजो। नहीं तो मारे व्हाट्सएप नंबर लो रा। अरे, मैसेज कर दीजो। हाथी देख रे, एणु कहूँ कोम पड़े। अरे। पण एड़ो कदी विचार नहीं करणो। हाथी ने पकड़णो वे तो मोटो खाडो खोदे। अरे। पछे माथे लकड़ी बिछावे। हाँ। उणे माथे रेत बिछावे। अरे। उणे माथे कागज री हथणी। हथणी खड़ी करे। हाथी ते जो इश्क में आंधो एड़ो ने पड़ गयो खाडे रे मायने। बीजा हाथी तो गया परा। अरे। हथणी उठे ऊभी झर झर आंखें में आंसू पड़े। अरे। हाथी के ये रोवे कीकर? कीकर? हथणी के रोवे कहूँ, पछे मन ठा पड़ गयो, हमें बिलिया रेवणो जोग है कोनी। अनो बोरियो खूंटी में टांगणो पड़े। अरे। मन ठा पड़ गयो। क्योंकि हाथी हूँ हाथी बारे आवे कोनी। निकले कोनी। हाथी कयो, टेंशन मती कर, लारले गांव में एक मारो धर्म भाई रे। अरे। उणे बुला ना। हाँ। हथणी के थोरो धर्म भाई कदी अपणे घिरे आयो कोनी, हूँ थोरे धर्म भाई ने ओळखूं कोनी। ओळखण नो काम ही कोनी, थे उठे जाई जणो आपे थारे कने परो आई। अतनी गी ऊंदरा रे बिल माथे, ऊंदरो दौड़ ने आयो, आओ भाभी सा, आओ भोजाई सा, यूं मोड़ा कीकर? कीकर हो? के मोड़ा कहूं वे रे, थारे भाई पड़ गया खाडे में। खाडे में। तो के इनो टेंशन लो ही मती, हूं हमार आऊं। हाथों हाथ। हाथों हाथ को आऊं? तो? दिन रात कुतिया न मिनिया न ग्राहक घणा है, बेता ही मोने बकले। झपट ले। अंधारो पड़ते ही मारी फौज लेन आऊं। हाँ। अंधारो पड़ते ही ऊंदरो आपरी समाज, आपरो परिवार लेन गयो। अरे। हाथी ने कह्यो, हमें होश करजो मती, तो नैनक्यो भाई आयो रो। अरे, नो टेंशन। अन मैं आ रेत नोखणी हरू करो इन खाडे में। अरे। एक बात रो ध्यान राखजो। हाँ। रेत मोय आवे ने। अरे। जणो थे मो फिरता रेजो। अरे। हागी जगह ऊबा रहीजो मती। नी तो आरसीसी वाला थंबा हो जाओ, पछे मारू तोणी को निकलो। अरे। घणा कहूं नी करे। हाँ। अपने बूढ़ियों री कहवत है, घणा तो माटी रा भूंडा वे। अरे। 1 घंटे हूं खाडो भर दियो। हाथी फिरतो फिरतो बारे आयो। अरे। जाने दुर्गा जी हाथी है, पगे पड़ियो ऊंदरे धके। अरे। जणो कवि बड़ी सुंदर लेखनी लिखी है। हाँ। कि निमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। बैल। ऐ नमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। अरे। अरे नमण करी गजराज री, जकों री मूसे कर दी। अबे। अबे तो निमणता में तो फायदो। अरे। जणो के आज जुगाद निमण पद मोटो, संग संतों री करिया। करिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। एक बार बड़े भाव जयकारो, बोल श्री जगदम्बे मात की। बोलो अपने अपने मात पिता गुरुदेव की। माँ जगदम्बा री स्तुति। जगदम्बा जग जोगणी, जगदम्बा जग जोगणी, मैं जपूं तुम्हारो जाप।